हरियाणवी यूट्यूब चैनल देसी माणस। एक बात पूछूं के, इन खेतां नै छोड़ के किते बाहर कमाण का जी कोनी करता, के बात सै? मेरा कोनी जी करे। साच्ची बात बताऊं, बाहर कमा लेगा ना तो किमे दो पैसे जुड़ जांगे। हम तीनों सासू बहू ठाली बैठी रहां सारे दिन, खेत का तो हम भी संभाल ल्यां। पर मैं सच्ची बात बताऊं, तन्नै छोड़ के जाणा जी कोनी करे मेरा। मैं न्यू करूँ, तू किते बाहर विदेश में चाल, तेरी गेल्यां चाल पड़ूंगी। अपणा आड़े कर लें खेत का। अर किते बाहर नहीं कमा सकै तू? मैं कोनी जाऊँ। वो बडला कमाण लाग रहा, आदमी बाहर कमाता ही सरूप लागै है, खेतां में रुलता नहीं। खेतां में भी चाहिए जमींदार है। तो हम रहे, हम के काम के हां, घर नै इतना काम तो कोन्या। लाइन बदल लेगी। फिर धीरे धीरे करांगे तो सब सीख जांगे, अर माँ नै तो आवै है सब किमे करणा। सीख ली। अरे दवाई कम खाया कर। तोड़ की बात या है, तू न्यू कह दे ना, मेरे पै बाहर कमाया कोनी जावै। हद होगी यार, खेत के डोळै बजावां ना, रोड बैठ के रोटी खावां, मजा आवै न्यारा। वे 1980 की फिल्म थी जिनमें ये सीन चाल्या करते, खेत के डोळा पे बैठ बैठ रोटी खाया करते। इब वो जमाना कोनी रह रहा। ड्यूटी पै जावां ना, टिप्पण में घाल दे रोटी, और ना तो ज्ञान आवै खांदे आणे, और बैठ डोळा पै चौगरदे ही हवा लागै। मैं न्यू कहूँ, आदमी अपणी जिंदगी नै लेके इतना सीरियस रहै, पर तेरे तो मजाक ए खत्म कोनी हो रहे। छोटा सै, पर इतना भी छोटा कोन्या। तो सारी जिम्मेदारी संभाल। कलेश ना करया कर सारी हाण। मैं ही कलेश करूँ हूँ? और? सारी जिम्मेदारी संभालण आळा हो रहा है तू, संभल जा किमे। तो संभालण लाग रहा हूँ ना, ड्यूटी मेरे पै कोनी हो बाहर किसे किताब में। अर मान ले पाणी की कमी आ जा दुनिया में, तो तू कितना खेत बाहेगा? इस बात का जवाब दे दे ले, भूखा मरेगा फिर? तेरे तै बहस करणा, ऊँट रेल में बिठाणा सै। के तो इब तन्नै बोल द्यूं मैं, हैं? मेरी तो एक एक बात तन्नै बहस लागै है। बाजार में किमे लेणा है? किमे कोनी लेणा। ठीक सै तो काम कर ले जा। और माँ सारा दिन मेरे गैल पड़ी रहै है। अक इसनै कह दे बाहर चल्या जागा किते कमाण, खेत का तो आपां भी कर लेवां। मैं कोनी जांदा, बस बात खत्म, काम कर ले तेरा, जा। के समझा दे इसनै? बेरा ना के खा के जाम्या था यो सासू नै भी। मैं कहा, सुणो के, थम ड्यूटी पे जाओ हो अर थम ना तो शाम नै कुछ लेके आओ, ठीक है? मेरा मेकअप का सामान भी खत्म हो रहा है, एक क्रीम ही तो लगाती होंगी मैं, उसमें भी थारे टोटे हो रहे हैं। तू क्रीम बावली थी, क्रीम लगावण की उम्र सै तेरी? के हो गया? दुनिया लगावै, प्रिया नै देखे कितने मेकअप कर ले है, फेस पाउडर अलग लगावै, क्रीम अलग लगावै वा। फिर प्रिया की रीस करेगी तो प्रिया तो छोटी है बावली। फिर छोटी है, मैं भी तो किमे लागती होंगी। लागै सै, मैं तन्नै थोड़ी बताऊं सूं, लागै कोनी। मणी भी इतना खर्चा करया सै, मकान बनाया सै। फिर कितना मकान बनाया है ना, अपणे ताईं बनाया है, मन्नै नहीं बेरा, मेरा तो मेकअप का सामान ला दिया करो, इतने कमाओ हो थम, सारी सैलरी माँ के हाथ में धर दो थम। चलो, अगली बार एडजस्ट करूंगा, इब थोड़ा सा एडजस्ट कर ले। मैं तो सारी हाणी एडजस्ट करी जाऊँ हूँ, थम मेरे कहनी भी एडजस्ट करके देख लो कि मेरी कहनी भी सोचो। तो एडजस्ट तन्नै करूँ सूं मैं, और कड़ै करूँ सूं? क्यां की एडजस्ट कर रखी हो, जब काम की कह दूँ, जब ही ना रहवै मेरी। रहवै क्यों ना? एक काम करिए तू, दोनों जो काम करां ना, हाँ। अमीन सै, मेरे सामने तो बोलदा कोनी वो। अच्छा। और माँ की बातां नै मजाक में ले ले है, तू उसनै प्रिया नै कह। ठीक। कि मन्नै नौकरी देख राखी है एक, ठीक है ना? तो दोनों काम पर जावांगा, घर में तो तम तीन सो। हाँ। काम संभाल लोगी। हाँ, साणे खेत का तो हम आप संभाल लेंगे, और अमीन नै मैं कह दूंगी। और नहीं तो महीने में और जो कोई जरूरी काम पड़े हो, हाँ, तो 2-4 दिन की छुट्टी भी मिले है, वो कर लेंगा। ठीक, थम बैठो, मैं रोटी लाऊं थारे ताईं। हाँ, रोटी लिया। ठीक है ना? और उसनै कहिए। ठीक सै। प्रिया नै कहिए जरूर, ठीक है ना? वो जो प्रिया नै कहेगी, प्रिया भेजेगी ना, जिले जा सके है। लिया जल्दी है। तावली तावली मांज दे, गिलास में दूध घालूंगी सांभर का। माए। हाँ बेटा, आजा। मेरी साइड हो थोड़ी। आ जाओ। आजा बेटा रे। जाऊंगा मैं। थोड़ा दूध पी जिए बेटा। नहीं, दूध पी के कोनी जाया करें। अरे, सब कहण की बात सै। एक कहण की कोनी, फिर भी जो कह सकूं। आज, आज पी जा, पर तड़कै पाछै कोनी करूँ, गर्मी भी गरम कर रख्या सै। अच्छा, गरम कर दिया की? हाँ, हाँ। थोड़ा घालिए तो। चम्मच मैं दे दूं? अच्छा। ले। थोड़ा घाल दो। ध्यान तै जाया कर बेटा, मोटरसाइकिल आराम तै चलाया कर, हैं? ठीक है माँ। हाँ, ठीक सै, जा। अर सांझ नै टेम तै, और कोई साधन चालदा हो ना, तो अपणा न्यारा टल के चाले बेटा, मंदा ना, आराम तै चलूंगा बिल्कुल। ठीक सै, जा। ठीक है ना? हाँ, जाओ, बोल। मैं कहा कि सांझ नै आती हाणी साग सब्जी ले आया करो। साग सब्जी ल्याणी है? और? परसों ले आया था। वे तो खत्म हो रही है। चलो और ले दूंगा। ठीक। ठीक है। ढंग तै जाइयो। ठीक। के करै थी? माँ, साग सब्जी की कहूँ थी। बेटी, जांदे नै कोनी टोक्या करै पाछे तै। कोई बात ना माँ, गलती होगी, आगे तै नहीं टोकूँ। ठीक सै, कर ले काम, तौली छानी काटांगे। ठीक माँ। आ जाए तो बिजली आ री सै, काट लेंगे। ले बेटी, मैं तार ला दूँ। ठीक माँ। बिजली ए कोनी है इसमें तो। अर इब लग चालै थी। देख के आऊँ सूं परां तै। रुक जा, एक बार बिजली कर आऊँ, ठीक, इतने और काम कर ले। ताई, यो सोमबीर एक्सीडेंट हो गया। हैं? ब्याणी ले गए थे, ब्याणी आळा नै ओट्या कोनी। अरे साची कहवै के? साची कहूँ। हे मोनिका, ए मोनिका, ए। क्या हो गया? ए, मेरे बेटा एक्सीडेंट हो गया। न्यू क्यूकर हो गया? ए, मन्नै न्यू कही थी, तू पाछे तै ना टोक्या कर छोरे नै जांदे। माँ, मन्नै के बेरा था न्यू हो गया। कित ले जा रहे उसनै? ब्याणी ले गए थे, ब्याणी आळा नै ओट्या कोनी। माँ, सब ठीक हो जाएगा, देख। वो छोरा अमीन भी कोनी घरां के। खड़ी हो ले। भाई। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। बेरा मन्नै। अरे, मन्नै न्यू बता दे ठीक सै के। माँ, किम्मे कोनी। चल भीतर चल। चल, माँ न्यू ना करै। आजा। ओड़ कोठी बणा के बेटा मेरा कोनी क्यां में बड़ी। इस बहू नै क्यां में बाड़ूं? माँ, क्यों जी छोटा करै है न्यू? बेटी, मेरे में भीतर कोनी बड़या जावै। माँ, मेरी बात सुण, जै तू ए न्यू करैगी तो उसनै कौण संभाळैगा? एक एक चीज न्यू गिण गिण के लाया करदा। आड़ै यो बणावांगे माँ, आड़ै पार्क बणावांगे माँ। माँ, देख, यो भगवान का दिएड़ा दुख सै, अर आप ही नै सहणा पड़ेगा। भगवान मेरे गेले पड़ रहा, मन्नै छोटी सी तै रांड होणा पड़ गया राज बहू। ना माँ, न्यू ना करै। देख, भीतर नै तो वा रोए जा है, खड़ी हो ले, किमे रोटी पाणी खा ले। बेटी, मेरा क्यां नै जी कोनी करदा, इस बहू नै देखूं ना जी, मेरा छाती पाट पाट आवै। माँ, तन्नै तो उसनै हौसला दे के किमे खुआणा पियाणा चाहिए, और तू आप न्यू करै। के मुँह लेके जाऊं उसके धोरै? के कहूं, के कह के थामूं, न्यू बता। कोई ना माँ, जब भगवान नै यो दुख दिया है ना, तो सब किमे ठीक भी करेगा। तू खड़ी हो ले। कदे का गेले पड़ रहा, तेरा के के दुख देखणे पड़े। माँ, खड़ी हो ले नै। तेरी माँ के कहवै थी रे? हाँ माँ, मन्नै बात करी थी, वो बाबू की तबीयत घणी खराब सै, 4-5 दिन का नाम लेवै थी। आ जा ना माँ, भीतर नै खड़ी हो ले। तू चाल, उसनै रोटी खुआ दे माँ। ले बेटी। रोवै ना माँ न्यू। कोनी रोऊं। ले, कोनी रोऊं। जा। चौधरण, राम राम। राम राम जी। राम राम जी। बस, बस, बस। बस, बस, बस। मोनी कहाँ है? ठीक सै बेटी? हाँ, ठीक। मोनिका, बस, नू ना कर बेटी। अरे, चा चू बना दे तेरी माँ खातर, जा। मोनिका, ठीक सै बेटा? हाँ बाबू। ले ले, पाणी ले ले। पाणी पी ले, नू ना कर। धरती पाणी की भरगी। के बताऊं, मन्नै तो न्यू सोच हो रही है, कुकर दिन कटेंगे। सारा गाम में न्यू जिक्रा चाले करदा। अक देख दोनों भाई किसा काम संभाल रहे हैं। हांदा नै वो न्यू सराही करदा। अरे मैं तो एकली रहगी, दुख पागे तो पाले थे, अर वो ही दुख फेर आगे तैयार रह गया। किसनै कहूँ? भगवान के लिखे होड़े लेख कौन मेट सकै सै? परमात्मा नै इतने दिन के सांस दिए थे, या लिखी थी मेरी बेटी कविता रवि। मेरी बेटी आली टेंशन रही जा सारी हाण, नींद कोनी आवै रात नै। टेंशन करे के काम चालै, इब तो आपां ही सहारा सां इसका। के करां? हैं? चौधरण, भगवान राखै, नू रहणा पड़ै है। बात तो माणस की चालै कोनी। थारली भी ठीक सै, फिर थोड़ा बहुत तो माणस नै भी न्यू देखणा चाहिए। एक तो तावले तावले गेड़ा मार लिया करो, टाबर सै, इसका भी और सा मन रह जा। अर मैं तो एक बात कहूँ सूं हाथ जोड़ के, मेरे पे तो ना इसका देख्या ही कोनी जांदा। हाथ जोड़ के न्यू कहूँ सूं, अक मेरे देवर जेठ तो, कुणबा तो, रिश्तेदार तो, अर परिवार थमे सो, कोई न कोई तो राह घालो। मेरे तो किमे दिमाग में नहीं आंदी। चौधरण, विधाता के लेख तो कोई मेट नहीं सकता। बणगी वा तो उल्टी आवै कोनी। रही बात बेटी आली, बेटी इसी है तेरे आली, इसी है या बेटी तेरी। तू खुद समझदार सै, तुम देख ल्यो, तुम जिस तरह राजी उस तरह हम भी राजी सां। चौधरण, माणस की बिगाड़ी नै तो समार भगवान दे, अर भगवान की बिगाड़ी नै समार कौण दे? कोई बात ना चौधरी साहब, हम दूर नहीं, थम दूर नहीं। पाणी पात पी ल्यो, फिर बतलावांगे। चौधरण, पाणी मेरे तो पिया कोनी जा। चा ल्या दे बेटी। चौधरण, आण की कहो तम, जिस दिन या सुणी थी ना, उस दिन तो गोड्डे टूट गए, मेरी तो हिम्मत ही कोनी रही। अर आज भी इसने भी जिद्दी कर ली, अर या छोरी भी फोन पे फोन, "बाबू आ जा, आ जा।" घर मुश्किल तै लिया है। बस नुए बुलाए थे जी, इस समस्या का समाधान मिल बैठ के न अर बतला के कर लिया तो ठीक रहवां। बात तो स्याणी है थारी। माँ, इन चीजां का के समाधान होया करै? इनका तो हौसला ही समाधान हो सै। बेटी, बात तो तू ठीक कहवै है, फिर कई बात इसी हो है कि रिश्तेदार आपस में बैठ के बतला लें नै, फिर मन में फर्क कोनी रहवै। समझूं मैं सारी बात बेटी। मेरी बेटी, माणस की माणस दवाई हो है, माणस तै किमे कोनी चापर रह्या। बाबू। हाँ बेटी। मैं भी गेल्या चालूंगी। हाँ बेटी, चालांगे, कोई बात नहीं। 5-7 दिन मन्ने भी ले जाओ अपने गेल्या। ना बेटी, हम इब तन्नै लेण कोनी आए, हम इब किमे समाधान करण आए सां तेरा। अर तेरा यो ए सासरा सै बेटी, अर यो ए पीहर सै, अर सुथरी ढाल राखै सै तेरी सासू तन्नै, आड़ै कुण सा दुख सै? न्यू है जी, 5-4 दिन हांड आवैगी, इसका भी जी और सा हो जाएगा। मेरी बात सुणो जी, 5-4 दिन की बात या सै, पाछै आई जागी, जाई जागी। एक बार आड़ै की आड़ै हम जोड़ना चाहवां सां, म्हारी रिश्तेदारी तोड़ना कोनी चाहंदे चौधरण। के कहना छोटला बटेऊ सै, उसका लत्ता उढ़ा दे, तेरी बेटी तेरे घर की घर में रह जाएगी, मेरी रिश्तेदारी रह जाएगी। अर चौधरण न्यू कहा करै, एक रोटी है तो आधी आधी दोनों बाहण मिल बैठ के खा लेंगी। जे थारै इतराज कोनी, तो मेरै के इतराज होता, मन्नै तो बेटी बरगी लागै, बेटी तै भी बाध लागै बल्कि। चौधरण, सुथरी बात तो सही है। थारी और बेटी जगह जगह किते और ब्यावांगे, के बेरा किसी रिश्तेदारी मिलेगी, रली मिली रिश्तेदारी सै। बात तो थारी जायज सै, फिर एक बार थारी बेटी तै सलाह ले ल्यो, मैं तो हाथ जोड़ के न्यू कहूँ हूँ, हम थारे आगे सां जिसे सां, हैं? मन्ने तो या इब भी दूर कोनी, अर पहले भी दूर कोनी थी। ठीक सै चौधरण, हम तो इसे समाधान खातर आए सां, या सोचूं थी मैं तो रात नै पड़ी पड़ी, घड़े फूट के ठीकरे मिल्या करैं, किते और द्यांगे, के बेरा किसा करम लोटेगा। एक बै बतला ल्यो अपणी बेटी तै, या भी तो किमे चाहवै, इसके भी तो किमे अरमान होगे। हाँ बेटी, किमे एतराज तो नहीं है? बाबू, मैं के बोलूँ, ज्यूकर थमने ठीक लागे वो करूँ। ठीक सै बेटी। प्रिया बेटा, तू बता। प्रिया बेटी, प्रिया। हाँ। बेटा, मैं तन्ने बूझूं हूँ। हाँ बाबू, ज्यूकर तमने ठीक लागे उसे ढाल कर ल्यो। ठीक सै बेटा। चौधरण, दोनों बेटी तेरे दी सौंप दी, चाहे राजी राखो चाहे नाराज। के करां जी, मालिक आगे के जोर सै। इब तो राजी रहेंगी तो, अर नाराज रहेंगी तो, इन दोनों भाणां नै ही रहणा सै। हैं, मन्ने तो दे देंगी तो टूक खा लेंगे। अर भाई, रोटी तो जिसी भावै सै, जिसके गाभरू बेटे चले जा, उनका के जीणा है। समझूं चौधरण या बात तो। कोई इलाज तो कोनी। ठीक सै तो रोटी पाणी खा ल्यो, जाओ रोटी पाणी बणा ल्यो बेटी, जाओ छोरा भी आण नै हो रह्या सै। ठीक सै चौधरी। चलो। हाँ ए, तू माँ बाबू आगे एक बार भी नहीं नाट सकै थी। मैं के बोलूँ बेबे? के बोलूँ? तने किस तरह हाँ भर ली एक बार में ही? तने बेरा है बेबे, मैं माँ बाबू आगे कदे हामी नहीं बोली। अच्छा, माँ बाबू तो काल नै कुआं में पड़ण नै कहेंगे, कुआं में कूद जाएगी तू? बेबे, कुआं में क्यूकर पड़ूं मैं? तने यो काम किस तरह कर लिया? कुआं में फिर क्यों नहीं पड़ सकै? इससे बढ़िया तो किमे खा पी के मर जा। बेबे, भगवान मेरे पीछे पड़ रहा था, इब तू और वो होगी। फिर तू मेरे क्यों पाछे पड़ रही है? ठीक है बेबे, ज्यूकर तने सही लागे मैं नुए करूंगी। मेरी बात सुन ले, आज तो तने इसा हाँ भर ली है इसे काम खातर, आइंदा ना बोल दिए। और हाँ तो मन्ने भी भर ली माँ बाबू आगे, फिर देखूंगी मैं आगे मन्ने के करना है। और तने बता दी है, मेरी चीज के ऊपर हक गेरण की कोशिश ना करे, समझ गई? ठीक। काम कर ले आराम तै। बेरा ना के कबड्डी करे थाने। सुनो के? हाँ। मन्ने किमे सामान मंगवाणा है आप तै। बता। घर का सारा सामान खत्म हो रहा। ल्या दूँ शाम नै सामान तो। और मन्ने अपनी गैल्या खेत में ले चाल्या करो, मैं भी किमे काम कर लूंगी बैठे। खेत में के करेगी बावली, घर नै कर ले काम अपना। घर पे बैठी बैठी मैं परेशान हो जाऊँ हूँ। तो माँ गेल बतला ले, खेत में ठीक कोनी बे। ठीक है, गोबर घाल दो आप। ले, और ना करता सलाह ले। के करण लाग रही सै? बेबे, मैं तो गोबर घलवाऊं थी। उस दिन के कही थी तने? के समझ में नहीं आओ तेरे किमे। के हो गया? के हो रहा है? मैं आप तै बात ना कर रही। के कही थी उस दिन? मैं गोबर घलवाऊं थी। दूरी बनाई रख ले। माँ बाबू आगे हाँ भर ली ना, इसका मतलब यो कोनी सारी छूट दूंगी तने। गिनोई, या किमे कोनी कह। बीच में ना बोलो, मन्ने सारा बेरा है, ना सिखाओ ज्यादा। बीच में पाड़ ताड़ेगी। और तू तो नू कह रही थी ना। हाल तो नहीं, किमे घणी बोलण लागी तू। मैं घणी बोल रही हूँ? हाँ। पड़ गया होगा तो चैन तने। ओ, के है यो? हाँ, तू तो क्यों मेर लेगा मेरी? तू तो इसे काने बोलेगा। अरे मैं, थम दोनों एक सी सो। क्यों हाँ एक सी? या तेरी भाभी थी अर भाभी ए रहेगी, चाहे कोई किमे कहो, समझ गया? जब थारे घर के पल्ले लगाए जब कोनी दिखा थी तने? हैं? मैं मजबूर थी अपणा माँ बाप का आगे, पर यो कोनी कि उनका जाए पीछे भी मैं उसे में रहूंगी। इन्ना हो। तो फिर जद ना हट जा रे तू। मेरी बात सुन ले, उस दिन माँ बाबू के जाए पीछे के बात हुई थी अर के कही थी तने? अक ज्यूकर मैं कहूंगी उसे ढाल रहेगी। फिर क्यों इसने लोग बनाने में हो रही है सै? बेबे, किसी बात कर है, मैं तेरी बड़ी बेबे हूँ। हाँ, बड़ी बेबे है, जद सब किमे खोस लिया तने। लिकड़ जा मेरी आंख्यां के आगे तै। अर मेरे धणी तै दूर रहा कर। इब बोल तू। के चक्कर? घणा ठाडू ठाडू ना बोले। क्यों? इतना सहन कर रही हूँ ना, वो ही बहुत है, या मान ले तू। तो तन्ने उस दिन कोनी दिखा थी? ठीक है, मेरे माँ बाप थे, मजबूर थे, हाँ भर ली उनके आगे, लेकिन इसका मतलब यो कोनी अक सब किमे बांट दूंगी। तो फिर जदे नाट जा यार तू। क्यों, इसने काम हो सका तो ये मन्ने भी कह सका है, तेरे धोरै आके खड़े होके कहने की क्या जरूरत थी? मेरे कोई काम ऐसा हो जो सीधा कहना पड़ जाए तो। क्यों? तेरा काम कर ले जा, देख ली। मैं अपना काम कर रही हूँ, आगे तो मैं ये चीज नहीं देखना चाहूँ। ये गोबर ठा के रह जा। कौन समझाओ? घरां पाणी कोनी आया, अर सही है, उरे सारे लत्ते धुप गए, इन्ने उरे तय कर ल्यूँ अर फेर ले जाऊंगी। यो कित चाल्या हुक्का गुड़गुड़ाता। सुन छानी, उसकी बात अब गौर ना करिए। वो कुत्ते ढाल में भूंके जा, ठीक सै। और दिल पे ना लिए उसकी बात का। अच्छा, मैं कुत्ता की ढाल भौंकूं हूँ? और तेरे तै के कौन माथा मारा भाई? हट। तेरे तै के कही थी सुबह? बेबे, मन्ने के कर इसने नीचे पटक दे। के कही थी सुबह तेरे तै? मन्ने के कर दिया मैं? बोलना ना, मुंह ना बंद कर ले, ना तो जहर प्या दूंगी किसे ना किसे में घोल के। बेबे, मैं तेरी बड़ी बेबे हूँ, मन्ने के कर दिया ऐसा? मेरी बड़े बेबे है तो मेरे सिर पे बैठ के नाच ले। शर्म कोनी आवे बेशरम ने। बेबे, जब तेरा जेठ जीवै तो तू इसी ना थी। मेरा जेठ जीवै था ना, जब तू उसकी लुगाई थी, और इब तू मेरे खसम की लुगाई बनने तैयार हो रही है, समझ गई? कति बेशरम हो रही है धाप के। इन्ने ने मुंह करे, मुंह ने के लुकावे सै? बेबे, तू किसा काम करण लाग रही है मेरी गैल? मेरी बात सुन ले। तू शर्म कर ले। आज यो लास्ट था, जै आगे तै इसके धोरै भी फटकती देख ली ना मन्ने, तो फिर सोच लिए तेरी चंद्रमा। देख क्यूकर काम के दिखावे सै। काम कर ले, झाड़ू ने ठा ले नीचे। नू काम नहीं चाले, मन्ने बाबू धोरै फोन करना पड़ेगा। माँ, घणी गलत कर गए थे मेरी गैल। बेबे मेरी गैल बहुत गलत कर रही है। बस एक बार आ जाओ थम, नहीं मैं किमे खा पी के मरूंगी फिर। हाँ, बस एक बार आ जाओ। खेतां में भी ना देखदे, काम कुम करदे, बाजरा बुजरा भी लामणी आ रहा है, कड़ै बड़ रही है। बेरा नहीं कड़ै कुण में घर बणाया है नहीं। घर तो ले आड़ा ठीक सा प्लाट में बना दिया, डांगर डूंगरां का एक ओड़ न हो गया। वो घर में डांगर थे घर आए और बालक भी दुखी होया करते। सुना है क्या? हाँ। छां तो और भी ठीक बना रखी है। हाँ, छां तो बढ़िया बना रखी सै। हाँ। डांगरां का तो एक ओड़ नहीं अच्छा लग गया करे सै। हाँ। कड़ै जा रहे हैं बीरान ने। चौधरी। राम राम जी, राम राम। राम राम, आ जाओ। राम राम चौधरी। राम राम जी, न्यू कुकर खड़े पैर? बस बतावांगे, बैठो एक बार। बैठो। अरे, प्लाट में आ गए थे, मैं डांगर डूंगरे ने संभाल्या वहाँ। चौधरी घर आ गए थे उड़ै? घरे तो नहीं है, ये डांगर ढोर का काम उरे सै, तू रे रवा दिन में। प्रिया, राम राम बेटा, राम। ठीक सो? हाँ, ठीक सै, ठीक। राम राम। राम राम बेटा। नमस्ते बेटा, नमस्ते। ठीक सै? वो ठीक ठाक सो ना? हाँ, ठीक सो। फिर माँ नू चाणचक क्यूकर? यही बात मैं पूछूं बेटी। बेबे, चाणचक आए सां, अर किम सोच समझ के आए सां। ये छोरी ने फोन करया था। इब के समाधान करवाओगी या? मोनिका, तन्ने? हाँ माँ। के बात है? माँ, बेबे ने मेरा जीना मुश्किल कर रखा है। थम तो फैसला कर गए, मने बेरा है मेरे दिन रात के हो रही है। फैसला करके मैं कड़ै गई बेटी, मैं तो उरे ही सूं। ये तेरे माँ बाबू गए थे, मने तो बता देंदी बात के सै। अर तने माँ बाबू धोरे फोन करया, पहले मेरे तै तो बता देती। अच्छा, तू ही बता दे के बात सै, ये भी आ रहे हैं, मैं भी उरे ही सूं। सारा कुणबा इकट्ठा रहा बेटे, तू बता दे के बात सै। माँ बाबू, तम तो फैसला कर गए अर मन्नै मजबूरी में जे टाइम हाँ भरनी पड़गी, पर मेरे तै बर्दाश्त कोनी होई या बात। हाय बेटी, पहलड़ी लुगाई न्यूए ना रहा करदी, हैं? घर में बड़ा जेठ मर जांदा तो पल्ला लगा दिया करदे चौधरण, फेर भी रहा करदी, टेम काट्या करदी। राम राम बेटा। राम राम। और ठीक हो? हाँ, ठीक ठाक। मेरे तो समझ में कोनी आंदी भाई, मोनिका न्यू कैसे बोल्या, मन्ने फोन करके बुलाए है मेरे माँ बाबू। तू बता भाई, के बात है? तन्ने तो बेरा होना चाहिए सारी बातें का। ठीक बुलाए माँ जी ने। अच्छा, तू भी मैं है? हाँ। बात बता बेटा, के सै? माँ, इसने तंग रखा सारी हाण। अरे क्यूकर? आपे बता देगी। तू बता दे बेटी। हाँ माँ, अर इनकी इन्हीं हरकतां की वजह तै मैं इसनै तंग राखूं हूँ। मेरे पै ना देखी जाती ये चीज। जब मन्नै हाँ भर ली थी कि ठीक है, इसकी ओट में रह लिए घरां, तो इसका मतलब यो कोन्या कि हर जगह ये आए खड़ी पावै। चाहे मैं नौरा में जाऊँ, चाहे मैं घर नै जाऊँ, कित्ते भी देखो, मेरी हर जगह या पावै। सुन लिया चौधरण? सुन लिया। जब थामे कह के गए थे या बात, अक दोनों बाहण एक रोटी में तो आधी आधी कर लेंगी, बांट के खा लेंगी, इसमें मेरा के कसूर है? माँ, मैं सब किमे बांट सकूँ हूँ, मेरी सारी चीज इसने दे सकूँ हूँ, पर अपना सुहाग नहीं बांट सकदी। मन्ने माफ कर दे। और भी कुछ सुनना बाकी है चौधरण? किमे कोनी। हाँ बेटी, तन्ने फोन करया, एक बार मेरे तै न्यू तो बता देंदी, मन्ने यो दुख सै। जब तू इतनी मेरे तै बड्डी होएगी तो मन्ने न्यू और बता दे, तेरी सलाह के? माँ, मैं आज ताई थारे तै ऊपर कदे गई नहीं हूँ। मैं उस दिन भी थारी गैल्या थी और आज भी थारी गैल्या हूँ। मेरी जिंदगी का फैसला थारे हाथ में, थम देखो के करोगे। मन्ने तो उस दिन भी तेरे पर दबाव नहीं बनाया और आज भी कोई दबाव नहीं। ये तेरे माँ बाबू बैठे हैं, मेरे तो यो एक बेटा है, अच्छा न्याऊ, चोर, गुंडा, बेईमान जो भी सै, यो सै। इब थम देखो चौधरी साहब, मैं हार गई जी। पहले लुगाई होया करदी, अपना समझौता कर लिया करदी, फिर ये इस बात नहीं, मेरा हाथ्यां तै बाहर होगी। चौधरण, हार तू के गई, हार तो हम गए, म्हारी औलाद के स्यामी। उदन छोरी तेरा फैसला लिया था मन्ने, अर तेरे ऊपर बात छोड़ी, तन्ने हाँ क्यों भरी थी? बाबू, मन्ने हाँ सिर्फ ए बात खातर भरी थी, अक या घर में रह जागी इसकी ओट में, समाज बुरी बात नहीं बनावेंगे। मन्ने नू नहीं बेरा था, अक या मेरे सारे हक लेण लाग जावेगी। आए, उस दिन तेरा मुंह माथा फूक्या था, जिब तेरे तै या बात कही थी, अक आधी में तै आधी रोटी खाणी सै, तो उसका मतलब भूल गई? माँ, रोटी खाणा अर अपनी जिंदगी आधी बांटणे में बहुत फर्क हो सै। अर मेरे पे यो काम ना देख्या जांदा अर ना करया जांदा। बड्डे स्याणे इस बात नै लत्ता उढ़ाणा कह्या करें, अक आधी आधी बांट के खा लियो। माँ, पहलड़ा टाइम अलग था अर इब टेम अलग है, मैं यो काम नहीं करूं। तो तन्ने छोरी की जिंदगी क्यों खराब करवाई? जिब्बे और किते गाड जा, हम ले जावां रे। मन्ने जिंदगी खराब करी? और के? अगर मन्ने ही जिंदगी खराब करी है ना, तो इब्बे भी घणा टेम कोन लिकड़या है। थोड़े दिन होए उन बातां ने, इब ले जाओ। एक तो उस बटेऊ मरण वाला धब्बा इस पे, हैं? दूसरा तेरा खसम का लगवा दिया। अरे बोल कित कर दूं ना, के करके छोड़ देगी तू? जिब्बे सब की मन समझा लेंदी। चौधरण, मेरी बात सुनो, थमने भारी होई सै, मेरी बहू ने मैं कदे बहू नहीं समझी, मैं मेरी बेटी समझी। अर गाडण की बात ना कहो, मेरे दर्द हो है, मेरा बेटा मरया ना, तो आज ये बोल सुणन न मिले, ना किसी की इतनी हिम्मत कोनी, ना कि तेरी छोरी की भी इतनी हिम्मत कोनी, मेरा आगे बोल। चौधरी, मेरी बात सुन। और मैं इसमें क्या मतलब कहूँ? थम जाओ, मैं अपनी बेटी ने अपने हाथां तै विदा कर दूंगी। मेरी बाहण का छोरा कुंवारा है। तेरा जमा भी खून कोनी बळया, तेरी माँ की जो आई सै। ना। माँ, या बात सच्ची है। इसने सब किमे दे दूंगी, जो या मांगेगी ना, सब किमे इसका आगे कर दूंगी, पर अपना सुहाग नहीं दे सकती। बेटी, एक बात मेरी सुन, अपनी भाण खातर ने भाण बेरा नी के दे दे। तू न्यू कह, अक या ओट में रह लेगी, इसका गोदी नी, आंगली नी, इसकी उम्र देख, या ओट में न्यू कुकर रह लेगी। तन्ने सोचनी चाहिए, तू मेरा मुंह माथा फूक दे रे एक बार। तन्ने इतना ना कोन थी, तन्ने मैं जो कहूँ थी ना, वो करूँ है। तन्ने इतना यो बड़ा खेल खेला है ना बेटी, तेरी ना समझी है या। माँ। चौधरी साहब, तमने भारी होई है बेटी, मन्ने भारी कोनी होई। चौधरी, भारी कोनी जो इस राम राम। हाँ बेटा। न्यू क्यों रो, के बात होगी? हैं? अच्छा बताऊंगी, पहले मेरा एक काम कर। बोल। मैं तेरे पे झोली करके एक चीज मांगू, तू नाटै तो नहीं गा? झोली करके क्यों मांगै? तू ही मांग ले। या बहू। हाँ। इसका लत्ता ओढ़ना पड़ेगा तन्ने। मेरे का जवाब दे। मौसी, किसी बात करै है? अरे आज इसके दो पैरां नै जगह कोनी, वो छोरा मर गया जी, या चार आंगल की। देख, इसका देण नै कुछ नहीं, लेण नै कुछ नहीं। इसकी माँ मैं सूं, आज तै इसके माँ अर बाबू दोनों मर गए। बोल, तन्नै मंजूर तो हो तो इस कानी हाथ बढ़ाइए, अर नहीं भाई, आज तेरी मौसी भी अर तेरी भाभी भी दोनों मर गई। मौसी, मन्नै आज ताईं तेरी कोई बात टाली हो तो टालूंगा। आज बेटा, इसी ठोड़ खड़ी हूँ मैं, टी पॉइंट पे, मन्नै और राह कोनी दिखदा कुछ भी। तू इन आंसुआं नै पूंझ, और जिस बात में तू राजी है ना, उस बात में मैं राजी हूँ। बेटी, एक बार और बोल के कह दे, तेरी जिंदगी का फैसला तू करेगी आज, जै तन्नै मंजूर हो। चौधरण, रुक मेरी बात। बेटा, बात बता, अगर मंजूर हो तो ठीक सै, नहीं मेरी बेटी मन्नै भार्या कोनी, गाम नै भार्या होगी होगी, मैं आप देखूंगा सबनै। बाबू, थमनै जो बढ़िया लागे वो करो। देसी माणस चैनल की टीम की तरफ तै सारयां नै प्यार भरी मीठी राम राम। राम राम। और रही बात स्टोरी की, स्टोरी आपने देख ली होगी भाई। हमने या स्टोरी न्यू दिखाई है कि एक म्यान में दो तलवार कदे नहीं खटा सकते। वो जमाना होया करदा जब एक आदमी तीन तीन ब्याह कर लिया करदा, अर आज तै एक आदमी पे एक के ब्याह उठे है, दूसरा नहीं। भाई, हाथ जोड़ के यही प्रार्थना है कि इसा काम ना कर दियो जो इसके माँ बाप नै करया। जिंदगी जीण का सबनै हक सै, एक विधवा नै क्यों नहीं? उसकी भी मर्जी पूछो। माँ बाप नै इननै बिना पूछे अपनी बेटियां तै अर एक बटेऊ के दो छोरी ब्याह दी। इन्नै इसकी मर्जी पूछनी थी, अपनी बड्डी छोटी बेटी की सलाह लेनी थी कि हम यो काम करांगे, तन्नै मंजूर हो तो हाँ भरिए। बेटी भी दबाव में आ जाए है, इज्जत की खातर हाँ भरनी पड़ जाए, फिर पाछे बड़ी बर्बादी हो, जिंदगी बर्बाद हो जाए। एक जिंदगी के लिए तीन तीन जिंदगी बर्बाद ना करो रे, ना करो भाई। जय हरियाणा। जय हरियाणा।